ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ నమః నమ వెంకటేశ్వర పంచక స్తోత్రం ఆపద మొక్కులవాడు ఆదిదేవుడు శ్రీ వెంకటేశ్వర పంచక స్తోత్రాన్ని నిత్యం భక్తితో పఠించిన లేదా విన్న ఆ దేవదేవుడు మన కోరికలను తీర్చి ఆపదలలో ఆదుకుని తప్పక కరుణించి కాపాడుతాడు అన్నది నిత్య సత్యం శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ వెంకటేశ్వర పంచక స్తోత్రం శ్రీధరాధినాయకం శ్రీతాపవర్గదాయకం श्रीगिरीशमित्रमम्बुजेक्षणं विचक्षणं श्रीनिवासमादिदेवमक्षरं परात्परं नागराड्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम् उपेन्द्रमिन्दुशेखरारविन्दजामरेन्द्रबृन् ारकादिसेव्यमानपादपङ्कजद्वयं चन्द्रसूर्यलोचनं महेन्द्रनीलसन्निभं नागराड्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरं नन्दगोपनन्दनं सनन्दनादिवन्दितम् कुन्दकुट्मलाग्रदन्तमिन्दिरामनोहरं नन्दकारविन्दशङ्खचक्रशाङ्नसाधनं नागराड्गिरीश्वरं नमामि नागराजपालनं भोगिनाथसायिनम् नागवैरिगामिनं नगारिशत्रुसूदनं नागभूषणार्चितं सुदर्शनाद्युधायुधं नागराड्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरं तारहीरशारदाप्रतारकेशकीर्तिसम् तारकासुराटवीकुठारमद्वितीयकम् तारकासुराटवीकुठारमद्वितीयकं नमामि वेङ्कटेश्वरं नागराड्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम् इति श्रीवेङ्कटेश्वरपञ्चकस्तोत्रम् సర్వ శ్రీకృష్ణ అర్పణమస్తు